बेटी आ तोरा खातिर देखै छै हमरा डिस्को कंपनी ने ने एलियौ यौ। आगे माय गे माय, हमरा खातिर डिस्को कंपनी उठेने चलि एलियै। हाँ गे। आगे माय, कहै छियै कि हे दुर्गा महारानी, एहन माय दुनिया में सबके दियो। आब इहो ने कहै छै तोरे तरह दाँत सबके दियो। माय एने सुन। हेलो। माय, आज हमरा ले माय डिस्को कंपनी में से सामान ला लिया। हाँ। आज भौजी हमरा देखते ने भौजी के देह जड़ के कोयला भए जेते। माय सबसे पहले चल हमरा 2 गो जुड़गुटी गुइ दिया, बढ़िया से खोपा बांध दिया, हाँ, तेल गे। लगा दिया माय, ताकि भौजी हमरा देखते त जड़ते। हाँ गे, याय गे बेटी। ठीक छै माय, हमरा जल्दी याय सिंगार त तोरा हमरा 16 सिंगार 32 आभरण अपना हाथ से कर दे। हमरा याय बढ़िया से बहिन देबौ बेटी। आगे झारी झारी बोली आगे मातर। आगुवई के तीन दिन। आबे बांध तीन करी नहीं के बांध भाइया। आगे दू दुलरी। झारी झारी माथी औगे। आगे माँ भाइयो। आगे हम रोजगारी का सोलह सिंगार हरने। हेलो। और आप हैं इस माँ बेटी के कहानी पे खुश होकर आप हमारे शंभू ऋषिदेव पत्रहा, आप हैं शंभू ऋषिदेव पत्रहा, जिन्होंने शानदार 51 रुपया से हमारे तमाम कलाकारों को नवाजे हैं। नवाजने के लिए बहुत बहुत शुक्रिया। और आप हैं ललन चौधरी पान भंडार, आप हैं ललन चौधरी पान भंडार राजू, जिन्होंने शानदार 11 रुपये से नवाजे हैं। नवाजने के लिए बहुत बहुत शुक्रिया। मैं जल्दी से हमरा बनते, जल्दी से ना बनते। गे। हाँ। आय हमें त तोरा बेटी झार झार के सब सिंगार। आगे बूढ़ी आगे झारी झारी ने आजू दिन बांधैया ने हे बाबूरावा आज तुरंत। हे ये हे भग- मोदी आप की करबै? अहाँ अस्थिर रहू ने, हमे छियै। कथी लए मार? हे भगवान, हे भगवान, मोने जहर खा के मरि जाइ बुढ़िया के। नजर पर से करोट भए जाइ। कनिया, कनिया हे। ये मार। माय ये। हाँ कनिया। कथी लए मारै छी? एकटा तऽ छोट छिन दुलारि ननद छै। या तेज मारलिए या देखियो त। नंदन जी। हे कनिया, हमरा दम चढ़ि गेल कनिया। नंदन जी। कनिया, हमरा पहिने चिलम भरि के दे। ये माँ, हे ये माँ, चिलम के खिस्सा की कहम माँ? आगे में, आगे में, आगे में, आगे में, दौ दौ दौ। चिलम के खिस्सा नहीं सुनलहुँ बाबू आइ तक। हमे हमे बेटिया से बुढ़िया गेलहुँ बाबू, चिलम के खिस्सा नहीं सुनलहुँ ई। सुनियो न माँ, चिलम के खिस्सा कर ये माँ। हाँ। हेते आबियो न माँ। नंदन जी। हे ये माँ, चिलम के खिस्सा की कहम माँ? ए नंदन। नित दिन चिल चौका हम कर रहिए न माँ। हाँ। लेकिन आज जब उठलिए सवेरे सवेरे, जय नहीं उठलिए वही नहीं हमरा लागले नुनू उठ गले। फिर नुनू का सुत के पियाबे लागलिए। दाय के नींद टूटले तो देखलक भौजी जे छै नुनू उठ गेले, पियाबे छै, जाइ छियै हमी चूल चौका कै लेबै। हाँ। आ भौजी नाश्ते बना देतै। जय नी दाय गेले चौका चूल करे ले, अहाँके चिलम जे मारि रहे चूल सार पर लागल। हाँ। आ दाय जे चूल चौका करे रहे और चिलम जे राखल रहे, ओहिमे कनिटा मिट्टी लागि गेलै। हाँ। मिट्टी जे लागि गेलै माय, तऽ दाय की करलकै, धोइ के आ टाट में के खोसि देलकै। ओ सोचलकै जय नी माय चट सिना अयतै, पट सिना भरि के माय के दए देबै पियै लए। हाँ। लेकिन माय, अब की करबै, कौआ लए गेलै कि मैना लए गेलै कि चिल्हा लए गेलै कि सियार लए गेलै कि कबूतर लए गेलै, माय, नहि जानै छी। और आप है इनाम के दौर में निधि कुमारी, घर कचरा, जिन्होंने शानदार 21 रुपया से नवाजे हैं, नवाजने के लिए बहुत बहुत शुक्रिया। और आप इनाम के दौर में संतोष चौधरी, शंकर चौधरी, विकास चौधरी, गुड्डू चौधरी, कुंदन कामत, समस्त परिवार बरेना के, जिन्होंने शानदार 51 रुपया से हमारे तमाम कलाकारों को नवाजे हैं, नवाजने के लिए हमारे पार्टी की ओर से लाख लाख धन्यवाद। और एक सूचना है, चाय वाले भाई से आग्रह है, हमारे तमाम एस्टिमेट को आप कृपया चाय पहुंचाएं। चाय हमारे एस्टिमेट तक नहीं पहुंचे हैं। ये माँ, की करबै आब माय, चिलम तऽ वएह आब के लए गेलै नहि जानै छियै माय, माफ कए हे दिअ माय। कनिया। हाँ। आगो माय, मामा हटबे रही पद के चिलम कनिया हमर रहिए तेहन भेट गेल। आगे माय, गे माय, हमे माछ बेचै रही कनिया। आगे माँ, ये दा सुनलिए की कहलकै माय? खोछा में गिरल। हे कनिया, हमर सुपत के चिलम रहिए तब ने मछौरा बाजार में मछली बेचे रहिए, गर्मी चिलम हमरा खोछा में गिरले। आब सोचियो एतऽ से केना चिलम जाके माय के खोछा में मछौरा बाजार में खसले? हाँ की my, my की खोछा में चिलम गिरले मछोरा हाँ। बाजार में। कहाँ छै माय चिलम? हे कनिया, हे देख। आगे मैया छे भौजी, की रे गर्मी चिलम रे माँ? अगर तोरा माय चिलम तोरा मिल गेल रहो, अतना मार मारली आ लागे छौ अपन बेटी नहीं छौ तब न मार। के एगे की बोलले? के कहलकौ ई बात? हमे कहै छियौ। आगो में हे गे बेटी, तोहर हम या फोन माय छियौ, तोरा बाप के खासम खासम। अच्छा, ई बात तो तू कहै छी, अगर ई बात रहती तो तू हमरा मारती है। भौजी, सुनलिए ने? हे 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 कनिया। माँ। हे ने सुना। की दल को बलोज में कच्ची लाम का। ये बा हे भौजी। कनिया। ई अच्छा नहीं कर लिए भौजी, गर्मी चिलम एक तो हाथ में गदल के हुए जो वो माई के बलोजे में घुसिया दिलिए। के बेटी। अच्छा मैं सब बात के छोड़। सब गलती सही के माफ करू माय, गोर लागे छी। हाँ कहिए हाँ। चलू माय खाना बनेलो, गर्मी गरम बनल ये खाना, जाओ खाना खाएम। आ ठीके छै। अच्छा मैं तू चल, हम आबै छियो। जाओ माय, गोर लागे छी माय, गोर लागे छी। भौजी आई अपने के एकटा बात याद आबै छै भौजी। आगे my कोन बात का एते दिन से कोनो बाते न कहलिए, की गलती केलिए जहाँ एगो बात कहबे। आगे मैं वो बात नहीं छिए भौजी। दाम सबसे पहले ई भौजी सोचियो, और आप इनाम के दौर में शंभू ऋषिदेव और खट्टर ऋषिदेव दोनों सार बहनोई है। इस दोनों भाभी और ननद के खुश पर खुश होकर शानदार 51 रुपया से नवाजे हैं। नवाजने के लिए बहुत बहुत शुक्रिया। मास्टर साहब एना भौजी। हाँ दा। सबसे पहले ई भौजी अपने का आश्चर्य बात छे भौजी। की एहन चैत बैसाख के मातल रौदा छे भौजी। ई बताबू कान्हे हवा के सिहार चले कनियोटा नहीं चले छे भौजी। आहे नहीं बहै पूरा बहै भौजी। नहीं बहै अछिया। आबे या चल खूटा खुलै छै नहीं ये भौजी। आये ना ननदी हाँ भौजी। आजुए के दिन मना नदिया ये दिन मातदी इनमो आबे यावै छै बहुन मन ए नना आदिया। आय भौजी। आय किया बोली बोलै छै बोलिया कुबो बोलिनी। आबे बोलो भी न करै छै नहीं ये बाप भौजी। ए बेटर खसोना बंद कर, आर पका पैर देबो ढोरी पिछाड़ देबो, जो कोकिए भी त मारबो ये कोकिया देबो। भौजी ई बात जे अपने बोलै छियै भौजी, हाँ ई एको जरा नीक लागै छै? की कहलियै? भौजी। ए मास्टर साहब मुंह में कहा भेलो ये दा? हाँ भौजी। माने हमें कहिए हमार ननद बेदरे छे आ हमार ननद भीतरे भीतर भीतरे भीतर भीतरे भीतर कोकैन गेलैया। ए खातिर आह ए खातिर जे आइ जे एकोरती कहिए ने दै के जे हे ये दा हे ना हे ना के भौजी हमरा किया किया ना कब दाबै छियै। आ याय सुनियो की कहै छै, नहि बहै छै, नहि बहै छै पुरबा, नहि बहै छै पछिया। और जब रास्ता चलै छियै तऽ आँचर खुर सम्हारै छियै तऽ चोली बंधन खुलै छै, आ चोली बंधन सम्हालै छियै तऽ आँचर खुट खुलै छै। एहि खातिर किया भौजी बात का बताबू त आन दिना नित दिन अंगना घर चूल चौका सब कुछ करे रहिए ना। हाँ भौजी। नहबै धोबै रहिए ना। हाँ। तेल लगा के केस बांधे रहिए ना। हाँ भौजी। सोलह सिंगार बत्ती सोयाबरन करे रहिए ना। करे रहिए। जितना यान दिन करे रहिए उतने आइयो कर लिए यहाँ। अच्छा। लेकिन जितना या खिले यहाँ के सोलह सिंगार बत्ती सोयाबरन। हाँ भौजी। जाके यहाँ दर्पण में आईना में देखियो दाई जहाँ के सोलह सिंगार गमैयो मन है एक बेर चाट ली। इतना खिले दा जे कहे के वर्णन नहीं किया। किया भौजी? आय खातिर जाय हमर नंदोय साहब रहल छै, अहाँ के दुल्हा जी हमर नंदोय सी आबि रहल छै। भौजी, भौजी अते दिन राज बकरी में ये नहीं भए गेल भौजी, लेकिन एहन बात नहीं बोले रहिए, नहीं कोनो मजाक कर रहिए भौजी। कोन मजाक करे छी अपने? अच्छा ई मजाक भेलै है भौजी। जा लग हमर स्वामी जी नहीं आबै छै त्या लग कनी बात कहै छियै। ओ गे माय गे my, आइ देखियौ कंगना घर जेन पेलिए कतना खिलैया। नहीं मजाक अहाँ के बुझबैया तऽ दर्पण में चलू देखबै जे कते सोलहो सिंगार खिलैया। एहि खातिर हमर नंदो साहब रहल छै। भौजी। हाँ। अगर ई बात छै भौजी। अच्छा। ई बात अपने कखन नहीं बतेबे भौजी। चलू पहले घर चलू पहले। आनंद आबे।